सरस्वत्यै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ वरप्रदायै नमः। ॐ श्रीप्रदायै नमः। ॐ पद्मनिलयायै नमः। ॐ पद्माक्षये नमः। ॐ पद्मवक्तायै नमः। ॐ शिवानुजायै नमः। ॐ पुस्तकभृते नमः। ॐ ज्ञानमुद्रायै नमः। ॐ रमायै नमः। ॐ परायै नमः। ॐ कामरूपिण्यै नमः। ॐ महाविद्यायै नमः। ॐ महापातकनाशिन्यै नमः। ॐ महाश्रयायै नमः। ॐ मालिन्ये नमः। ॐ महाभोगायै नमः। ॐ महाभुजायै नमः। ॐ महाभाग्यायै नमः। ॐ महोत्साहायै नमः। ॐ दिव्यांगायै नमः। ॐ सुरवन्दितायै नमः। ॐ महाकाल्ये नमः। ॐ महाकारायै नमः। ॐ महापाशायै नमः। ॐ महाङ्कुशायै नमः। ॐ पीतायै नमः। ॐ विमलायै नमः। ॐ विश्वायै नमः। ॐ विद्यान्मलायै नमः। ॐ वैष्णव्यायै नमः। ॐ चन्द्रिकायै नमः। ॐ चन्द्रवदनायै नमः। ॐ चन्द्रलेखविभूषितायै नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ सुरासायै नमः। ॐ देव्ये नमः। ॐ दिव्यालङ्कारभूषितायै नमः। ॐ वाग्देव्ये नमः। ॐ वसुधायै नमः। ॐ तीव्रायै नमः। ॐ महाभद्रायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ भोगदायै नमः। ॐ भारत्यै नमः। ॐ भामायै नमः। ॐ गोविन्दायै नमः। ॐ गोमत्ये नमः। ॐ शिवायै नमः। ॐ जटिलायै नमः। ॐ विन्ध्यावासिन्यै नमः। ॐ विन्ध्याचलविराजितायै नमः। ॐ चण्डिकायै नमः। ॐ वैष्णव्याय नमः। ॐ ब्रह्मे नमः। ॐ ब्रह्मज्ञानैकसाधनायै नमः। ॐ सौधामिन्ये नमः। ॐ सुधामूर्तये नमः। ॐ सुभद्रायै नमः। ॐ सुरपूजितायै नमः। ॐ सुवासिन्ये नमः। ॐ सुनासायै नमः। ॐ विनीन्द्रायै नमः। ॐ पद्मलोचनायै नमः। ॐ विद्यारूपायै नमः। ॐ विशालाक्षे नमः। ॐ ब्रह्मजयायै नमः। ॐ महाफलायै नमः। ॐ त्रैमूर्तये नमः। ॐ त्रिकालाज्ञायै नमः। ॐ त्रिगुणायै नमः। ॐ शास्त्ररूपिण्ये नमः। ॐ शुम्भासुरप्रमात्मिन्ये नमः। ॐ सुभदायै नमः। ॐ सर्वात्मिकायै नमः। ॐ रक्तबीजनिहन्त्रे नमः। ॐ चामुण्डायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ मुण्डकायप्रहरणायै नमः। ॐ धूम्रलोचनमर्दिने नमः। ॐ सर्वदेवतस्तुतायै नमः। ॐ सौम्यायै नमः। ॐ सुरासुरनमस्कृत्यायै नमः। ॐ कालरात्रे नमः।
ఓం కళాధరాయే నమః. ఓం రూపసౌభాగ్యదాయిన్యే నమః. ఓం వాగ్దేవ్యే నమః. ఓం వరారోహే నమః. ఓం వారాహ్యే నమః. ఓం వారిజాసనాయే నమః. ఓం చిత్రాంబరాయే నమః. ఓం చిత్రగంధాయే నమః. ఓం చిత్రమాల్యవిభూషితాయే నమః. ఓం కాంతాయే నమః. ఓం కామప్రదాయే నమః. ఓం వంధ్యాయే నమః. ఓం వింధ్యాధరసుపూజితాయే నమః. ఓం శ్వేతనానాయే నమః. ఓం నీలభూజాయే నమః. ఓం చతుర్వర్గఫలప్రదాయే నమః. ఓం చతురానన సామ్రాజ్యే నమః. ఓం రక్తమధ్యాయే నమః. ఓం నిరంజనాయే నమః. ఓం హంససానాయే నమః. ఓం నీలాంజగాయే నమః. ఓం శ్రీప్రదాయే నమః. ఓం బ్రహ్మ విష్ణు శివాత్మికాయే నమః. ఓం ఇత్ శ్రీ సరస్వతి అష్టోత్తర శతనామావళి సమాప్తః.